भोजपुरी सिंगर प्यारेलाल यादव और आयान भैया की देखरेख में यह गाना रिकॉर्ड हो रहा है। आप लोग के बीच में एक दहेज गीत भेज रहल बानी। हमें आशा ना बल्कि पूरा विश्वास बा कि आप लोग के पसंद आई और गाना के आप लोग आगे बढ़ावे के कोशिश करी। सुनिए भैया। दहेजवे के लोभी कसाई कहले, बेटी के अवते बाप यही से डरले, बेटी के अवते बाप यही से डरले। दहेजवे के लोभी कसाई कहले, भारत के लोग के एक ठो ऐसन भूत सवार हो गईल बा। दहेज के लोभ, लड़की गरीब हो चाहे अमीर हो, उनके ऐसे 1% भी मतलब ना बा। बस इनके दहेज चाहिए और दहेज के खातिर इन लोग लड़की के माई बहन सबके सतावल जात बा। सुनी। 1 लाख रुपया मारुति कार हो, ओहू बकाहे मांगा बाटे ना हमार हो। यही से आज हमार बहन लोग यही बात के लेके डेरात हैं कि जैला के बाद हमार का हुई। पहलवे से अपने बाप माई से ये चर्चा के करत बानी। अब बतावत है। 1 लाख रुपया मारुति कार हो, ओहू पे कोहे मांगा बाटे ना हमार हो। गोरे चाही लड़की अपने रहे चाहे काले, गोरे चाही लड़की अपने रहे चाहे काले। दहेजवे के लोभी कसाई कहले, बाहरी जमाने के लोग जौना देश के सोने के चिड़िया कहल गयल बा, ऊ देश का ई हाल बा जौना से हमार बहन बिटिया डेरात बानी। सुनी। बाहरे जमाना कैसन दुनिया के लोग
ये भैया ई सबके ऊपर पड़ेला हो। हर माँ के पास, हर बाप के पास पैसा नहीं होता है और सबके पास लड़कियां होती हैं। ये चीज इनको नहीं सोचना चाहिए जो कि अपने भी ऊपर पड़ सकता है। सुनी बाहरे जमान